संगवारी मन ला राम राम। संगवारी चैनल म आप मन के हार्दिक स्वागत हे। ये जीवन परिवार म बुद्धि होना तो अच्छा बात हे, पर ओकर से ज्यादा अच्छा बात हे दिल के होना। हम घर परिवार म हर बात म ज्यादा दिमाग लगाबो बाबू, तो जीवन के जेन रस हे ना, वो खत्म हो जाथे। प्रेम गुणा भाग से नहीं होय बाबू। प्रेम अब का होथे कि आजकल के जमाना म ना, हम एक चीज देखथन, हर चीज म गुणा भाग, गुणा भाग, जोड़ घटाव, एकर से मोला का मिलही, एकर से का होही, ऐसे कैसे हे, पैसा के गुणा भाग और जोड़ घटाव। काहे आज के आधुनिक समय म हर सामान बर अउ जीवन के जेन फैसिलिटी हे, हाँ, सुख सुविधा हे, कारोबार हे, बड़ पैसा लगत हे गा, भारी पैसा के जमाना आ गे। हाँ, पैसा नहीं हे तो ते आधुनिक चीज से ते जुड़े नहीं सकस। हाँ, तो आदमी के पूरा फोकस का हो गे, वो पैसा के तरफ। अब जेन चीज के कमी से जीवन ह गुजरथे ना, मन ह वहीच चोही कति जाथे, वहीच ला कमा ला, वहीच ला कमा ला, वहीच ला कमा ला। हाँ, लेकिन पैसा तो ठीक हे अपन जगह म, अच्छा चल कमाई धमाई तो होना चाहिए, पर घर परिवार म थोड़ी नादानी भी जरूरत हे, थोड़ी बचपना के भी जरूरत हे, और थोड़ा सियान के भी जरूरत हे गा, है ना? थोड़ा हंसी ठिठोली के भी जरूरत हे, थोड़ा बहुत ऐसे बीच बीच म नोक झोंक, लड़ाई झगड़ा भी हो जाए जाथे, तब तो परिवार परिवार सही लगथे, है? घर म बिल्कुल सुकुड़दुम, एक आखर कोई ल कोई नहीं बोलना हे, चीं नहीं कहना हे, तो ऐसे लगथे घर म आदमी हवय कि नहीं, कभू जीवन चलत हे कि नहीं हे? हाँ? मैं तो कोनो कोनो दिन ना ऐसे घर म हो हल्ला कर दे, तब मालूम होथे कि हाँ, ये लइका मन सब ठीक ठाक हवय कहिके। हाँ, अइसने ही घर के मैं आप ला आज बात बतात हूँ। वो घर ह पहली मोरे सुरतीच के बात हे, ज्यादा पूंजी नहीं रिहिसे ओकर लंग। हाँ, बिल्कुल मैं ओकर ना नजदीक से जानत हूँ ये बात ला। अब पाइस ससुरार के पूंजी बाढ़ गे, नौकरी भी पा गे, पूंजी अउ बाढ़ गे, पर वो रोखन के आदत नहीं गे रहिसे ओकर। हाँ, पूंजी खर्च नहीं करत रहिसे, भारी चीट गा, भारी कंजूस। अउ बस ओकर दिलो दिमाग में एक ही चीज रहे कि मैं ज्यादा से ज्यादा, ज्यादा से ज्यादा पूंजी इकट्ठा कर लूँ। दिमाग बड़ा ओकर तेज। फिर ओकर गा चार लइका हो गा। हाँ। अउ बताथे एक नोनी हो रहिसे। अब नोनी बीमार रहिसे, अस्पताल म रहिस, तो ओला छोड़ के आ गइस गा सियान ह। हाँ। काहे? नोनी जाते अउ दहेज लगही, कर ये लगही, वो लगही, ओकर मन म कुछ रहिस होहे गा। अउ गांव म कह दिहिस के वो लइका ह खत्म हो गे कहिके। बाद म पता चलिस कि ओला छोड़ के आ गे रहिसे कहिके। हाँ, कोनो के समझ में बात नहीं आइस, काहे इसने करिस, काहे? वो तो कहिबेच करिस ना, अरे वो पेटे भीतरी नोनी खत्म हो गे रहिसे गा, ऐसे कहिके हल्ला कर दिस। ओहो, अब चार बाबू हो गे। हाँ, अब पूंजी ओकर बढ़े लागिस, जेन पूंजी कब, अब पूंजी पलपला लागिस गा, भारी पूंजी हो गे ओकर घर म। अउ बड़े बड़े लइका भी कमाए लागिस, अउ ओकर बहुओ कमाए लागिस, मझिला लइका भी कमाए लागिस, ओकर बहू तो नहीं कमात रहिसे। फिर ओकर अउ छोटे लइका कमाए लागिस, एक अउ लइका रहे तेन ह नहीं कमात धमात रहिसे गा, त ओला अतका पूंजी रहे, थोड़े थोड़े खर्चा करे बर बड़ा ओकर गोहराए ल पड़े। एक दिन मोर लंग कथे, का बतांव भैया, मोर लंग ना पान खाए बर तक पैसा नहीं रहे गा, अब अतका करोड़पति घर के हवंव। तो मैं कहेंव, नहीं गा, तहूँ अपन कुछ कमाए धमाए करे कर। नहीं भैया, तो मैं ओला मना करेंव गा, ते काहे धान ल चुरा के बेच देथस गा, अउ कमिया मन कोन चुरा लिहिस कहि देथस, ओला ओइसे कर देथस, ओला ओइसे कर देथस, अच्छा लगथे बाबू? तो कथे, अरे का, अब संगी संगी रहन हमन, तो पता चले हमला, तो कत्ता बताए, अरे घर के कंजूसी म तो मैं मर गए, कुछ खाए पिए के ढंग से नहीं रहे, कुछ पहिने ओढ़े के नहीं मिले, कुछ एती कले तिंता नहीं होए। अब देख, मैं फलाना पढ़ाई करिहौं, मोला 1 लाख दे दे बाबू कहेंव, ओकर 1 महीना के, 2 महीना के तनखा म हो जातिस, लेकिन वो कथे नहीं, ओकर ला मांग के पढ़ ले कर ना, ओकर ला मांग के अइसे कर ले कर, वैसे कर ले कर। अतका, अरे हम अपन जमाना में ऐसा नहीं करें। अब मैं का बताऊँ, ये पूंजी ला जाने मरे के बेरा चाटब गा, समझे में नहीं आथे मोर घर के आदमी के। और सबके बड़ा अक्कल है हमार। हाँ, धीरे धीरे देखत देखत तो घर में ज्यादा दिन के बात नहीं हो, घर में ये चार आदमी, पांच आदमी और पांच चूल्हा हो गइस गा, हैं? सब अपन अपन कति ले तिरिया तिरिया गे। अब अभी एकेच में हे ना, बंटवारा वटवारा नहीं होए हे, लेकिन कोनो कोई के पूछ परख नहीं। सब बड़ अक्कल वाला, सब भारी अक्कल वाला, कोनो पास न अक्कल के कमी, न पैसा के कमी, पर देकर कमी, हृदय के कमी होगे, दिल के कमी होगे, विचार के कमी होगे। पैसा तो बहुत हे। अब हर के अलग अलग चूल्हा, हर के अलग अलग अपन हे, और कोई एक दूसर ल आंखी फूटे नहीं सुहाय। अब बात तो ऐसे करही चोखेलाल, ए हे दुनिया में इंकर ले परम ज्ञानी अउ कोई नहीं होहय, इंकर से परम ज्ञानी कोई नहीं होहय। और बड़ मेहनती गा, सब के सब भारी मेहनती भाई, हाँ, लेकिन उनकर घर में सुख, चैन, प्रेम, मोहब्बत, परिवार, घर, एक दूसर के घर में कोई सुख दुख में कोई आवे नहीं, आबो करथे तो दिखे नहीं ऐसे ठीक से आँखी में। कोई ओती आँख दिखही, कोई ओती देखही, कोई ऐसे करही, कोई ऐसे करही, और ऐसे लगथे कि जन्म जन्म के बैरी मन भाई भाई बन के आ गए हैं। और ओकर अब यही बीच में ओकर ददा बीमार पड़ गे गा, ओकर ददा वो अकेला, है ना, कोई नर्स नहीं, कोई देख रेख करिया नहीं, और गली में बैठे बैठे वो मंधाता देखय, कोई आ जातिस तेकर लंग कुछ दू चार गोठ गोठिया लेते, ओकर लंग गोठिया लेते। लेकिन उहू सियनहा बबा अतका पढ़े लिखे मास्टर बाबू रहिसे, कुछु कहीं पढ़ नहीं लेतिस गा, रामायणे पढ़ लेतिस, भागवते पढ़ लेतिस, गीता पढ़ लेतिस, कुछ पुस्तक बिसा के पढ़ लेतिस, टीवी देख लेतिस, नहीं, पैसा खर्चा हो जाए। गली म बैठे बैठे, बैठे बैठे काट दे। अब बड़ा ओकर मान सम्मान गा, काहे नौकरी वाला रहिसे, पैसा वाला होगे, देखे म बड़ा सुंदर आदमी, और ज्ञान, अरे ज्ञान भारी भरे भाई, मैं बतात हों ना, अतका ज्ञानी, अतका सुजानी के ऐसे लगे कि हमार गांव में एकर ले बड़ ज्ञानी अउ कोनो नहीं संगवारी। पर ओकर घर के जीवन के देखन ना, तो भारी तरस आ जात रहिस। हाँ, तो एक झन सियान कहत हे, ओही ल देख के, एकर घर म गा सब जोगी हे, सब बड़ ज्ञानी हे, सब होशियार हे, सब तोपचंद हे। ओकरे सेती ना एकर घर म विनाश आ गए, विनाश। अरे, एक आध झन भी बेवकूफ रहतिस ना, थोड़ा बहुत, थोड़ा कम सुजान रहतिस, थोड़ा कम अक्कल वाला होतिस, थोड़ा कन कम विचार ओकर लगतिस, पैसा के तरफ नहीं रहतिस, थोड़ा सेवा सटका के तरफ रहतिस, थोड़ा मानवता के तरफ रहतिस, थोड़ा प्रेम के तरफ रहतिस, तो एकर घर ना आज भारी उजास रहतिस गा। पैसा तो हवय, पर एकर घर में उजास नहीं है। तो अही ले कथे भाई, ज्यादा जोगी मठ विनाश। अच्छा, सब एकर घर म, सब घर म होशियार हे भाई। अब एकर बाद न एक दिन मोर उहाँ जाना होइस गा बाबा धाम। त हमन पैदल रेंगत रहन, त बाबा धाम गएन ना, त एक झन मोके सियान मिलिस। मोके लगे बड़ पूंजी वाला हे, पर ओकर रहन सहन के देखव, बड़ सादा सरवदा, बड़ प्रेम लगा के सबके बात करे। ओकर संग में झन झोला धरे धरे घूम रहे, ओकर सब ओमा ऑफिस के, ओकर कारोबार के, बड़ कारोबार ओकर, ओकर हिसाब किताब रहे लैपटॉप मा। अउ चना मुर्रा सही ना, ये हमर रहे गा, ये बादाम, छुहारा, काजू, किशमिश मन। अउ आदमी बड़ तपस्या। त मैं रेंगत रेंगत पूछ पारे, "बाबू, तहें एकर मुख्तियार अच का, काम बूता वाला अच, नौकर अच का एकर? चौबीसों घंटा एकर संग मा रथस, धरे धरे घूमथस, अउ जे लंग बैठथे ते लंग पानी ला के देथस, सोथे ते एकर हाथ पाँव दबाथस, अउ एकर लंग बैठ के बाबूजी के कहानी सुनथस, कुछ धर्म करम के बात सुनत रथस, त तोला कतका महीना देथे बाबू?" त वो लइका ह बताइस, मैं दंग रह गेंव गा, भारी दंग रह गेंव। वो लइका कहिस, "मैं हर एकर लइका हूँ एकर।" "अच्छा, कै भाई होथा?" कहिस, "हमन होए बर तो दू भाई होथन, त मोर बड़े भाई ह विदेश में इंजीनियर हवय, अउ एक झन गोद ले लइका हवय, उहू हर डॉक्टर हे, बड़ अस्पताल खोले, बहुत बड़का अस्पताल। हाँ, अउ मैं हर छोटे लइका हवं एकर, मोर हिस्सा में हे घर के पूजा पाठ अउ दाई ददा के देख रेख करना, अउ पैसा तो बहुत हे हमार घर, मोला पैसा कमाए के जरूरत ही नहीं पड़े। वो लाथे ना मैनेजर मन पैसा, तो गिन के अलमारी में धरथन, बैंक में डालथन अउ कारोबार ला करथन। लेकिन मैं ह ना गा का अपन बाबूजी के, अपन अम्मा के अउ अपन पड़ोसी मन के मैं अतके सेवा में अपन दिन जीवन ला गुजारथंव। काहे, पैसा तो बहुत कमा के धर डारे हे मोर ददा ह, हाँ, अउ मोला अतका पैसा हे, मोर जरूरत हे। अच्छा, मोर जेन बीबी हे गा, बाई, उहू हर बड़ा सेवा सटका वाला हे गा, ओहू ह मोला कथे कि देखा ना, हमार बाबूजी कतका पैसा कमाए हे, बड़े भैया पैसा कमाथे, उहू भैया पैसा कमाथे, तो हमन कुछ धर्म करम ला कमा लेही भाई, पैसा तो घर में कम नहीं पड़े, जीवन बर, ओढ़े बर, खाए पिए बर, मशीन बर, व्यापार बर, व्यापार तो व्यापार में पैसा कमात रथे, हाँ, ओमा काय जीव दे देना। अउ ओकर सेवा ल मैं देखे हंव तो मोर आंसू भर गिस। मैं एक ठो देखे हंव अपन गांव म, जेन पैसा के नाव लेके पूरा घर विनाश होथे। एक झन अउ पैसा वाला देखे हंव, ओकर घर म कैसे बने बढ़िया ये लइका आए हे। अब वो आदमी के मौन व्रत रहे गा, वो सियनहा के। अब जब मंदिर में जल चढ़ा लिहिस, तो ओकर मौन व्रत टूटिस, तब गोठ बात होइस। अब एके ठो ट्रेन में आएन, एके ठो ट्रेन में आएन, तो अब ओकर बाजू में मोरे सीट ह मिल गे रहे, है ना? तो मैं ओकर लंग पूछे तो कहिस, "बाबू, पैसा जीवन में बहुत कमाएन, आदमी ल पैसा कमाना चाहिए, पर जीवन में एक चीज का मत छोड़े।" का चीज ला? प्रेम मोहब्बत का मत छोड़े, घर परिवार के समझ का मत छोड़े, एक दूसर ला समझे बर हमका समय निकालना चाहिए। पैसा तो नहीं है तब वो चल जाए, दू वक्त के रोटी जैसे भी कमा के खा लेबो, ये तन में कपड़ा जैसे भी मिल जाए, अउ अपन धर्म करम ला, अपन मोक्ष ला पाए बर अपन घर परिवार ला सुमता के रास्ता मा बांधना जरूरी है। ओकर लिए ना होशियार होना जरूरी नहीं है, ज्ञानी होना जरूरी नहीं है, ओकर लिए ममतालु होना जरूरी है, सूझबूझ होना जरूरी है, है ना? सूझबूझ जब रथे ना, तो घर मा बड़ सुमत आ जाथे, नहीं तो कौरव मन सही दुर्योधन के पास कम ताकत नहीं रहिसे, कम पैसा नहीं रहिसे। अउ देख ना, पांचों पांडव भी कतका होशियार रहिसे, लेकिन जीवन में सुख कब मिलिस? जब कृष्ण आइस, तब तो ओकर जीवन में सुख मिलिस। तो कृष्ण कोन ए? एक सारथी है। सारथी कोन ए? जेन हमको सूझबूझ और प्रेम मोहब्बत सिखाथे। नहीं तो होथे का, हर एक घर में 10 झन आवन गा, और दसों बड़ ज्ञानी, कोनो झुकैया नहीं हन, कोनो मनैया नहीं हन, कोनो जे बुद्धू नहीं हन, तो घर में तनातनी हो जाथे गा। मोर बाप के पूंजी है, मैं कमाए हूँ, मैं का तोर ले कम हूँ, का मोर पास अक्कल नहीं है, ऐसे नहीं कर सकत हूँ का? तै जैसे कहे तैसे होइस, और तोर अधिकार नहीं है, मोर कमाए में तोर अधिकार नहीं होवत हे, मैं फलाना हूँ, तै ऐसे हच, तै वैसे हच, मैं अब सब अलग-अलग हो गे गा, मुँह ओती, कोई के मुँह ओती, उहू जीवन में का रस बाबू, ऐसनो ज्ञान के काम गा, आय, ऐसनो ज्ञान में आगी लगे गा, ऐसे कहिके ना ओ सियनहा मोला समझाइस, हाँ, बताइस ओकर पास कै करोड़ रुपया हे, कतका बड़े आमदनी होथे, कतका बड़े कंपनी के वो देख रेख करथे, अउ तो कहिस, "ए मोर लइका है ना, बहुत पढ़े लिखे लइका हे गा।" ए जे ते कब मोला पूछत रहे ना कि तोला कै पैसा में रखे हे बाबू, तै अतका बड़ा सेवा करथस, जानथस एहर इंजीनियर हे। हाँ, पर दुए घंटा मन काम ला करथे, सरकारी नौकरी नहीं करिस। अउ पूरा हमार डोकरी डोकरा के सेवा मा ये पूरा अपन जीवन ला गुजार देहिस। अउ हमार पड़ोसी तक ले दू चार लइका अउ रख ले हे गा। हाँ, दू चार अनाथ लइका के रख ले हे। हमार घर के देखबे ना तो घर भरे रथे, दिन भर चहकत रथे, महकत रथे। घर में बड़ा प्रेम दुलार रहिबे, देखबे तो बड़ निक लगथे गा। अतका तो मैं जाथंव कंपनी में ना, मोला पैसा मिलथे, तो ओतका मैं कभू आनंद नहीं पाए, जतका मैं घर जाथंव तो मोला आनंद आथे। ए बाबू की ना अतका पढ़े लिखे हे गा, लेकिन ए बाबू बड़ हृदय कर, बड़ प्रेम मोहब्बत घर बर। हाँ, तो हमार घर है ना स्वर्ग के समान लगथे, सुख लगथे, ऐसे लगथे कि भगवान अहिच कहीं हावय। भगवान मोरेच घर म हवय, यही ओकर भगवान के आशीष बरसत हे। तो संगवारी हो, घर म ना जादा जोगी होए से विनाश हो जाथे। ठीक है, होशियार होना अउ अपन जगह में हे, ज्ञानी होना अउ अपन जगह में हे। ज्ञानी के मतलब तब होथे जब कर्म म उतरथे। ज्ञान ह ढोंग म उतर गे, पाखंड म उतर गे, लड़ाई झगड़ा के लिए हे अउ केवल अपन हक के लिए हे, कर्तव्य के लिए नहीं हे। यदि अउ ओमा प्रेम मोहब्बत नहीं घुले हे, थोड़ा यदि त्याग नहीं घुले हे, सब जगह होशियारी होशियारी, चालाकी चालाकी अउ तो हे, तो फिर वो घर हर नाश के ओर हो जाथे। चाहे नोनी रहे के बाबू रहे, चाहे वो घर में कतको पूंजी रहे, सबके जीवन ह फिर वो अकेला अकेला कटे लागथे सियान हो। तो अपन अपन घर ला देखा, जब घर में कहूँ ज्यादा जोगी हो गए हो, है ना, तो एक आध झन कम जोगी हो जावा, एक आध झन थोड़ा अपन बुद्धि का थोड़ा कम कर लेवा, तही हर थोड़कन समझ लेगा, तही हर थोड़कन घर ला अपन दुलार मा, अपन प्रेम मा, अपन थोड़ा त्याग कर ले, थोड़ा अपन तही हर कम अकल के हो जा, तहाँ घर भर सुग्घर हो जाए। काहे ज्ञानी आदमी मन जब जेती झुकथे ना, तेती चरम सीमा में चले जाथे। अब ये चरम सीमा में जाए के कारण ना, कभी कभी हम जेन नहीं सोचन, तेन हो लागथे। तो संगी संगवारी हो, ये घर परिवार के बड़ भारी समस्या हे। आजकल पढ़े लिखे जमाना म ये अउ बड़े समस्या होथे। सबके सब अपन ला ज्ञानी समझत हन, अउ वो ज्ञानी समझे के कारण घर म विकास तो होथे पैसा कौड़ी के, पर रिश्ता के विकास हर घटत हे, रिश्ता के मिठास कम होवत हे, रिश्ता के आनंद ह कम होवत हे, रिश्ता के हंसी ठिठोली ह कम होवत हे, रिश्ता के मान मर्यादा ह कम होवत हे, अउ रिश्ता ह रिसात हे बाबू। तो ये रिसात हे तेका मना लेवा गा, अउ हम फेर कभू मिलबो अपन दुख सुख ल लेकर के। तब तक के लिए राम।